जय जोहार संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हौं एकदम मार्केट स्टाइल इमली के खट्टा मीठा चटनी के रेसिपी, जो हमन ला काफी पसंद हे। अउ आज मैं आप मन ला ऐसे ट्रिक बताने वाला हौं संगवारी हो, जेकर ले आप मन ला इमली ला पानी म घंटों घंटा भर भिगोए के बिल्कुल भी जरूरत नइ हे। अउ बिना कोई झंझट के कैसे हमन ये चटनी ला मिनटों म बना सकत हन, अउ एक बार बना के फ्रिज म एला महीनों भर तक स्टोर करके रख सकत हन। एह बिल्कुल भी खराब नइ होय। अउ जब मन करिस, एला समोसा, पानी पूरी या फिर दही बड़ा के साथ खा सकत हन। त आवव, देखथन एला कैसे बनाथे। इमली के खट्टा मीठा चटनी बनाए बर मैं हर इहाँ 100 ग्राम बिना बीज वाला इमली ले हौं। एहर मार्केट म बहुत ही आसानी से मिल जाथे। अगर आप मन करा ये वाला इमली नइ होही, त आप मन बीज वाला इमली ले भी एला बना सकत हव। बस आप मन ला एकर बीज ला निकाल के इस्तेमाल करना हे। अब हमन एला उबालबो। त एला उबाले बर हमन सबले पहिली गैस म कढ़ाई रख लेबो। अउ अब एमा पानी डाल लेबो। मैं हर एक पाव इमली म 1 लीटर पानी के इस्तेमाल करे हौं। अब हमन एकर उबाल आए के वेट करबो। अगर आप मन ला बिना कोई झंझट के झटपट इमली के चटनी बनाना हे संगवारी हो, त आप मन मोर ट्रिक ला अपनावव अउ 5 मिनट म आप मन के खट्टा मीठा इमली के चटनी बन के तैयार हो जाही। बहुत ही आसान हे एला बनाना। अउ अगर आप मन ये तरीका ले इमली के चटनी ला बनाहू ना, त आप मन ला ना तो इमली ला आधा घंटा तक पानी म भिगोना पड़ही अउ ना ही ओकर बीज ला निकालना पड़ही। अउ अगर आप मन ला ये लगत होही कि उबाले ले एकर स्वाद हर बदल जाही, त अइसे बिल्कुल भी नइ हे संगवारी हो। इमली के टेस्ट हर ओइसनेच रही, जइसे हमन एला पानी म फुलो के बनाथन। आप मन एला एक बार जरूर बना के देखव, काफी पसंद आही आप मन ला मोर तरीका हर। त आप मन देख पात हव, पानी म उबाल आ चुके हे। अब हमन एमा इमली डाल के एला जादा आंच म उबले देबो, जेकर ले एह जल्दी से फूल के मुलायम हो जाए। कई झन मन एकर मिठास बर एमा खजूर डालथे, त अगर आप मन भी एमा खजूर डालना चाहत हव संगवारी हो, त आप मन इही म 100 ग्राम इमली के साथ 50 ग्राम खजूर डाल के उबाल सकत हव। बस उबाले ले पहिली ओकर बीज ला निकाल देहू। आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर इमली ह उबल के कत्ता अच्छा से मुलायम हो चुके हे। हमन ला एला बिल्कुल अइसने ही मुलायम होत तक उबालना हे। अब हमन गैस ला बंद करके एला थोड़े से ठंडा होए देबो। ओकर बाद हमन एला मिक्सी म डाल के पीसबो। अब मैं आप मन ला एला दिखात हौं। त ये देखव, इमली काफी अच्छा से फूल के ठंडा हो चुके हे। अब हमन एला जार म डाल लेबो अउ एला पीस लेबो। हमन ला एला एकदम चिकना पीस के तैयार करना हे संगवारी हो। ये हमर इमली हर पीस के तैयार हे। त ये देखव, मैं हर एला बढ़िया से पीस ले हव, अउ एहर काफी गाढ़ा भी पीस के तैयार हो हे। त हमन एला थोड़े से पतला करे बर एमा पानी डाल लेबो। इहाँ मैं हर आधा ग्लास के करीब पानी डालत हव। एला हमन ला बढ़िया से मिला लेना हे। इमली के घोल हर जत्ता मोटा रही, ओत्ते हमन ला एला छाने म दिक्कत होही, त ओकरे बर हमन ला घोल ला थोड़े से पतला रखना हे, जेकर ले हर आसानी से छन जाए। त ये देखो संगवारी हो, हमर घोल ह बढ़िया से पतला हो चुके हे, त अब हमन एला छान लेबो। एला छाने बर हमन इसे कोई सा भी कटोरा के ऊपर छन्नी रख लेबो। अउ अब एमा घोल ला थोर-थोर करके डालत जाबो। हमन ला एला छानना बहुत ही जरूरी हे संगवारी हो, काबर कि जब भी इमली के रेसा या गुठली हर खात समय मुंह म आथे, त बिल्कुल भी अच्छा नइ लगय। त ओकरे बर ये घोल ला बढ़िया चिकना अउ गाढ़ा बनाए बर एला छानना बहुत ही जरूरी हे। अउ आप मन देख सकत हव, इमली हर छनाए के बाद एमा कत्ता सारा रेसा छन्नी के ऊपर निकले हे। ये हमन ला बिल्कुल भी नइ चाहिए, त एला हमन फेंक देबो। अउ ये देखव, हमर जो इमली के घोल हे, वो कत्ता अच्छा एकदम चिकना बन के तैयार हो हे। अब हमन चटनी बनाए के विधि चालू करथन। त सबले पहली हमन कढ़ाई म 1 बड़ी चम्मच तेल डाल लेबो। तेल हर हल्का सा गरम होए के बाद हमन एमा 1 चम्मच जीरा अउ 1 चुटकी हींग डाल लेबो। अउ जैसे ही जीरा थोड़ी सी फूट लिही, तब हमन एमा इमली के घोल डाल के एला बढ़िया से मिला लेबो। हमन एला कम आंच म 1 मिनट बर पके देबो अउ एकर उबाल आए के वेट करबो। जैसे ही घोल म उबाल आ जाही, त हमन एमा डाल देबो गुड़। त मैं हर इहाँ 75 ग्राम गुड़ ले हव। एला डाल के बढ़िया से मिला लेबो। अउ एला मिलाए के बाद हमन एला मीडियम आंच म घुले देबो। आप मन देख सकत हो, गुड़ ह बढ़िया से घुल चुके हे। अब हमन एमा डाल देबो आधा छोटी चम्मच नमक, आधा छोटी चम्मच काला नमक, 1 चम्मच लाल मिर्च के पाउडर, आधा छोटी चम्मच अदरक के पाउडर। अगर आप मन करा अदरक के पाउडर नइ होही, त आप मन का करहू कि जो मसाला म सोट रहिथे ना, बड़े-बड़े वाला, ओला पीस के डाल लेहू, ओहू हर अदरक ही रहिथे। आधा छोटी चम्मच धनिया पाउडर, 1 चम्मच कश्मीरी लाल मिर्च। ए हर बिल्कुल भी तीखा नइ होय संगवारी हो, एला बस कलर बर डाले जाथे। ए हर आप मन के इच्छा हे, आप मन चाहो त एला बिना डाले भी बना सकत हव। 1 चम्मच जीरा पाउडर। एला मैं हर हल्का भूंज के मिक्सी म पीस ले हव। अउ लास्ट म हमन एमा डाल देबो 1 चम्मच सौंफ के पाउडर। एहू ला मैं हर हल्का भूंज के पीस ले हव। त आप मन देख सकत हव, सब मसाला ह बढ़िया से पक चुके हे। अब हमन एमा डालबो 50 ग्राम शक्कर। अब आप मन सोचत होइहा कि मैं हर एमा गुड़ ला तो पहली डाल ले हव, त अब मैं हर एमा अउ शक्कर काबर डालत हव? त शक्कर जो हे, वो गुड़ अउ इमली के स्वाद ला बराबर करही। त ओकरे बर जब भी आप मन इमली के चटनी बनाहू, त ओमा गुड़ अउ शक्कर ला जरूर डालहू, काबर कि गुड़ अउ शक्कर दुनों हर चटनी के स्वाद ला बराबर करथे, अउ एकरे से ही चटनी म एकदम मार्केट जैसे खट्टा मीठा वाला स्वाद आही। त मैं हर टोटल 100 ग्राम इमली म 75 ग्राम गुड़ अउ 50 ग्राम शक्कर के इस्तेमाल करे हव। त आप मन देख सकत हो संगवारी हो कि शक्कर हर काफी अच्छा से घुल चुके हे अउ एहर बढ़िया से पक भी चुके हे। अउ आप मन देख सकत हो कि एहर चम्मच ले भी कत्ता आसानी से गिरत हे। त हमन ला एला हल्का सा पतला ही रखना हे, काबर कि एहर ठंडा होए के बाद अउ ज्यादा गाढ़ा हो जाथे। त अब हमन गैस ला बंद कर देबो अउ एला कटोरी म निकाल लेबो। त ये देखो संगवारी हो, हमर मार्केट स्टाइल इमली के खट्टा मीठा चटनी बन के तैयार हे। एला देख के तो आप मन के मुंह म भी पानी आ जात होही। अउ सच मानव संगवारी हो, एहर देखे म जत्ता सुंदर लगत हे ना, खाए म भी ओकर ले भी ज्यादा स्वादिष्ट लगही। अउ आप मन एला एक बार बना के महीना भर ले फ्रिज म रख के इस्तेमाल कर सकत हव। एहर बिल्कुल भी खराब नइ होय। अउ जब मन करिस, एला समोसा, दही बड़ा या गुपचुप के साथ खा सकत हव। अगर आप मन ला आज के वीडियो हर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर करव।